मोर गोल्लर परसादी। अबे कइसे समोसा के आलू खात हस रे? अबे मोला डॉक्टर मना करे ना बे बाहर के खाए बर। अउ आलू ए अंदर के। ते फोकला ल खा सकत हस। ओ मोर शहर वाले दोस्त ल फोन लगाओं का रे? लगा ना, लगा ना। अभी लगा दो। जब भी कोई लड़की देखूं, मेरा दिल दीवाना बोले। हेलो, का करत हे गुड्डी हा? ते कोन बोलत हस रे रोगहा? वो दुरुग के बस स्टैंड में मिले रहेन, त ते कहे रहे तोर चेहरा खसवा कुकुर से मिलथे। अच्छा, हाँ, ठीक, ठीक, ठीक। उही बोलत हों। लुरु बोलत हस ना? हाँ, बोल गा लुरु। वीडियो कॉल करों का? कर ना ता लुरु। ठीक है। एकदम घुर घुर। अरे वाह, का बात है, क्या टी शर्ट है। धन्यवाद। तोर ला नहीं रोगहा, तोर पीछू वाले के ला बोलत हों। ए नोनी, भाई के रखा तो। भारी बेइज्जती होगे साले। एक बात बता, ये समोसा काकर पैसा खात हस? मोर पैसा के बे। अच्छा, मतलब तोर पास समोसा खाए के पैसा है अउ मैं तोला उधारी दे रहे हों, ते पैसा चुकाए बर तोर पास पैसा नहीं है। कब देबे मोर पैसा ला? देहूँ ना भाई। अच्छा, कब देबे? तोर पैसा पैसा है, मोर पैसा पैसा ना, कब देबे जल्दी बता। अरे देहूँ का तो यार। कब देबे? अबे मोर पैसा निकाल। ए, नहीं दे दूँ ना भाई बाद में यार। ए, अभी निकाला दे। निकाल। दे दे तोर पैसा। पकड़ के मारा सारे। तोर पैसा खुद नहीं निकाल सके। मन तो ऐसे करथे ना कि दो दो मार के ना तोर थोथना ना पूरा बिगाड़ देतेंव मैं, छर्री दरी कर देतेंव रे। अरे भाई, थोथना से याद आइस यार, मोर एक झन तो फ्रेंड है ना, ओकर मुंह में का का होगे, तो ओकर लिए कुछ बता ना भाई ते हा। ऐसे का? हाँ। Don't चिंता फिकर बालक, अपन है ना, अपन सब हल हरे अपने पास। अभी जाता हूँ, तुरंत मैं कर दूँ, ठीक है? ठीक है। ए, कहाँ गे साले, बहुत जल्दी रहिस हे। ले ठीक है दाई भाई। अरे का मारे तो हरियर के तगवा सुझे, गधा नहीं तो। अच्छा मैं गधा हूँ, अउ ते होशियार हस। ते काम करे को तो सवाल पूछत हूँ, ओकर जवाब देख बता दे। हाँ, पूछ, पूछ। अफ्रीका में जब लइका पैदा होथे, तो ओकर दांत के का रंग होथे? सफेदे होही बे। अबे कभू पैदा होए लइका के दांत देखेस बे? कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास। अबे इतना बढ़िया जोक सुनाहूं ते उदास हस, का होगे भाई? अरे यार, ये बदलते मौसम ला देख के मोर चेहरा पूरा खराब होगे यार। का करंव, कुछ समझ नहीं आत यार। अरे परेशान मत हो ना भाई, एकर सॉल्यूशन मोर पास है, जेकर नाम है मुस्टैक के herbal skin lighting combo. Herbal skin lighting combo, ये का होथे भाई? ये हरे वो कॉम्बो, ये मा आथे हर्बल के skin lighting foam face wash अउ हर्बल स्किन लाइटिंग ऑयल। हाँ, ये ऑयल में ना एलोवेरा अउ हल्दी के नेचुरल गुण है, जो तोर स्किन ला लाइट कर दिही मोर राजा। ये ऑयल ना तोर स्किन में आसानी से एब्जॉर्ब हो जाही अउ तोर स्किन ला एकदम लाइट अउ मॉइस्चराइज कर दिही। अउ ये तेल ला यूज करना बिकट आसान है भैया। देख, तीन चार ड्रॉप अपन हाथ में लेबे अउ पूरा अपन मुंह में लगा लेबे अउ ओकर बाद 10 मिनट बाद ये herbal skin lighting foam face wash ला यूज करना है। फोम फेस वॉश, ये का होथे भाई? अरे यार, तोर चेहरा के धज्जी बिगड़ गे हो, तोला फोम फेस वॉश नहीं पता है। एमा हल्दी मिले हे, रुक मैं तोला दिखात हूँ। येलो फोम दिखत हे, एमा रियल हल्दी मिले हे, जो तोर स्किन ला तुरंत ग्लो अउ ब्राइट कर दिही, हाइपर पिगमेंटेशन दूर करही अउ स्किन टोन बढ़ा दिही। अउ एमा एलोवेरा हे, जो तोर स्किन ला क्लियर कर दिही। अउ एमे ब्रश लगे आथे, जो तोर स्किन ला अंदर से क्लियर करही, ऑयल गंदगी ला सब निकाल दिही। अरे तेला यूज तो कर, ते मोला खुद बताबे पर्सनल जाके कितना मजेदार है तेला। अरे वाह यार, बहुत अच्छा कॉम्बो है, कहाँ से ले हस? महू ल लेना है। एला मैं भाई अमेजन अउ फ्लिपकार्ट से ऑनलाइन मंगा हूँ, तहूँ आसानी से मंगा सकथस। अउ तो डिस्क्रिप्शन में मैं लिंक दे हूँ, वहाँ से भी ते आसानी से मंगा सकथस। फर्स्ट कमेंट में पिन भी करे हूँ मैं, वहाँ से ते आसानी से मंगा सकथस। ठीक है, अउ 2 दिन में तोर हाथ में जी प्रोडक्ट है। अरे कहाँ जात हस? अरे मैं तुरंत जात हूँ, तुरंत ऑर्डर करहूँ अभीचे। ऐसे का? तुरंत जा, तुरंत जा। तो संगवारी हो, आप मन ला भी बताना चाहता हूँ मैं, मुस्टैक के हर्बल स्किन लाइटिंग कॉम्बो आप मन भी मंगाओ, बहुत बेहतरीन रिजल्ट है एकर। मैं पर्सनली यूज करता हूँ, मैं आप मन ला खुद बतात हूँ, आपके चेहरा में ग्लो, लाइटिंग, स्किन इतना बेहतरीन कर दिही कि आप मन खुद ना मोला कमेंट करके बताओ कि भाई बहुत अच्छा है करके। और आप मन ला प्रोडक्ट्स रिलेटेड कुछ भी आप मन ला क्यूरी चाहिए, जानकारी चाहिए, तो ये स्क्रीन में यहाँ पर दिखत है नंबर, एला आप मन कॉल करके पूछ सकत हो। ए फूलमती, फूलमती, ए फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे? ए फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे? अरे यार, मोर फूलमती अगोरत ही, महूँ जात हूँ भैया। हाय रे फूलमती, जब भी तोला देखथों ना, तब बढ़ जाथे मोर दिल के गति। अरे। ए भाई, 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 एक बात बताओं का? बता, बता, बता। फूलमती ना मोला लाइक करथे। ए, कैसे हो गया? तेरा आँख नहीं दिखता क्या? का हो गे बे? ओ भैया, तोर छतिया में दिक्कत आ गे रिहिस का गा? अरे नहीं यार भाई, का हो गे तेला बता। ओ भैया, मोला ऐसे लगथे, फूलमती मोला देखथे ना, मुच ले मुस्काथे भैया, मार के तो मजा आ जाथे। ए, फिर का हो गे? चल बजरंग बली। का हो गे बे? भैया, मोला ना ओला इम्प्रेस करना हे गा। ऐसे करबे, ओला गिफ्ट दे देबे। पूरा घुटका रे, राजश्री विमल का है, पता नहीं। ठीक है? हाँ, ठीक है। हे पानी ले बबली पानी चूमे। फूलमती, फूलमती, हे फूलमती, फूलमती, तोला कैसे लागथे? काय टूरा? स्वागत के करो शुरू, आ गे तुम्हर लपर हलुरु। पैरा डोरी कस तोर चुंदी के स्टाइल हे, दांत झन निपोर, हंसवा कुकुर सही तोर स्माइल हे। जैसे गोठिया बर रंग रंग के मोबाइल हे, वैसने ही यार करहा लुरु के स्टाइल हे। क्यों? गाय भैंसा तो गाछ का हूँ। यहाँ का है? इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। फूलमती रिहिस का गा? वो सपना में रहिस। तोहत कहो तो कैसे को सर्रा कुकुर बरोबर लगत कि। अब तोर टाइम खतम हो गे, फूलमती कर मैं जाहूँ। फूलमती के मन को भाएगा, अपने चागू जाएगा। फूलमती, I am coming. हमको मिठास जमाने में दम नहीं। हेलो, फूलमती। हेलो। लुरु कर तोर बर गिफ्ट भेजवात हूँ। अरे यार, मोला नहीं चाहिए ना। अरे प्लीज ना जी, रख लो, इतना प्यार से भेजवाओ। वो देख, वो देख, आ गे लुरु। हाँ, पाछू देख, पाछू देख। मैं बइहा दीवाना तोर प्यार के मारा रे, पीरी जगा के रे, कैसे रानी मोला छोड़ देबे। ओ, ते कतना क्यूट हस। गल्ला लाहुर। Thank you so much. ले ठीक है दाई बाई। कतना, कतना, कतना प्यारा हस। Thank you so much Ranjit, इतना प्यारा गिफ्ट दे बर।